जय जोहार। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लेबा और बेल आइकॉन के भी बजा देबा, ताकि आदिवासी सांगी यूट्यूब वीडियो मन राउर मन टिन तुरंत पुगे सके। 1947 में अंग्रेज मन हमार देश के स्वाधीन घोषित कर ले और अपने मन इंग्लैंड चल गए, घूम गए। हमार देश स्वतंत्र होलक। उस स्वतंत्र में आदिवासी, दलित, मूल निवासी, ओबीसी, ब्राह्मण, बनिया और क्षत्रिय सब कोई स्वतंत्र होले अंग्रेज मन से। अंग्रेज मन से स्वतंत्र होए के पछे हमरे सब कोई सोचली जे सब आदिवासी, दलित और ओबीसी मन स्वतंत्र हो गई। हाँ, अंग्रेज मन से तो जरूर स्वतंत्र होली, मगर ब्राह्मण मन हमरे के दोबारा गुलाम बनाए के कोशिश शुरू कर ले। यद्यपि हमार देश में संविधान रचना होलक और संविधान से हमार देश चले शुरू करलक, लेकिन ब्राह्मण मन हमरे सब कोई के, आदिवासी, दलित और ओबीसी के फिर से गुलाम बनाए के शुरू कर ले। अंग्रेज मन के आवे के आगे भी शूद्र, अतिशूद्र, मतलब दलित और ओबीसी मन बहुजन मन के गुलाम रहे और वह गुलामी के दोबारा ब्राह्मण मन हमरे के ऊपर में थोपे शुरू कर ले। कैसन शुरू कर ले से के देखा। 1947 में अंग्रेज मन जब चल गए तो जवाहरलाल नेहरू भारत के प्रधानमंत्री बनलक। वो एक ब्राह्मण रहे और वो ब्राह्मण मन के सरकारी नौकरी मन में, बड़का बड़का पद मन में नौकरी दिलालक। ब्राह्मण मन के जे पार्टी निकलक, कांग्रेस और सीपीएम मन, से समय वो पार्टी मन सब ब्राह्मण मन के रहे और जितना भी कांग्रेस में एमपी मन जीत रहे, एमएलए मन जीतत रहे, सब कांग्रेस के गुलाम बनले। हमार आदिवासी, दलित और ओबीसी के जे एमपी एमएलए जीतले कांग्रेस के नाम से मन सब कांग्रेस के काम करे शुरू कर ले। और जवाहरलाल नेहरू ऐसा पॉलिसी बनलक जे देश के चलाए वाला सब खाली ब्राह्मण मन रहा और इसन से ब्राह्मण राष्ट्र के धीरे धीरे उमन शुरू कर ले। 1980 में बीजेपी सब पार्टी बनलक और बीजेपी पार्टी भी धीरे से देश के चलाए के दिशा में काम शुरू करलक। बीजेपी पार्टी जब भारत में सरकार बनालक तो वो पूरी तरह से देश के आदिवासी, दलित और ओबीसी के हिंदू बनाए के कोशिश करलक, हिंदू नाम से बोलाए शुरू करलक और वह हिंदू के नाम से वो वोट भी जीते शुरू करलक और हिंदू कह के हमरे के बीच में, मुसलमान हिंदू के बीच में लड़ाई कर, झगड़ा करवालक और उसन से पूरा देश में हिंदू के माहौल बनलक और वह हिंदू नाम से हमार वोट मान के लेके बीजेपी जीतलक और जीत के ब्राह्मण मन के शासन शुरू करलक। राम मंदिर के बनवाए के पीछे भी यही कारण है कि राम मंदिर बनवाए के हमार आदिवासी, दलित और ओबीसी के कितना फायदा होलक, अगर देखे जाब तो कोनो नहीं होए और कोनो नहीं हुई। ब्राह्मण मन वो मंदिर में जे मन जाए ना वो मन के चंदा पैसा पाए के धनी होते जाए, लेकिन आदिवासी, दलित और ओबीसी मन वो मंदिर में ढुके के कोनो अधिकार नहीं रही और उमन। कोनो पैसा भी नहीं पावे। तो राम मंदिर से हमार आदमी के का फायदा होला? कोनो फायदा नहीं हुई। अब बीजेपी सरकार अपन ई हिंदुत्व के, अब बीजेपी सरकार धर्म के नाम से असलियत में ब्राह्मण धर्म के, ब्राह्मण शासन के ई देश में पुख्ता करे खोजत और ब्राह्मण शासन लागू करे चाहते। हिंदू तो नाम देवत है, लेकिन असल में ये ब्राह्मण तंत्र है। ब्राह्मण मन के राज बनाए चाहते और ब्राह्मण मन के नीचे हमरे आदिवासी, दलित और ओबीसी मन के राखे चाहते। और से लगिन एखन का होत है, देखा, ईवीएम से चुनाव होत है। ईवीएम पूरा वोट तंत्र, हमरे के वोट देवे के जो अधिकार है, वो अधिकार मन के समाप्त कर देते। ईवीएम के जरिए से हमरे के वोट मन के चोरी होवेला, घोटाला होवेला और वो घोटाला करके बीजेपी जीतते आवत है। इस समय में पूरा भारत में ईवीएम के बंद करे के आंदोलन चलात है। वकील मन आंदोलन कराते हैं, ईवीएम बंद करके बैलेट पेपर से चुनाव करे के मांग कराते हैं। वाम से भारत मुक्ति पार्टी और किसान मन, सब कोई आंदोलन कराते हैं ईवीएम के विरोध में। लेकिन बीजेपी सरकार, मोदी सरकार, बीजेपी ईवीएम के हटाए नहीं चाहते। ईवीएम के जरिए से वोट करे चाहते 2024 के लोकसभा चुनाव में। बैलेट पेपर के आइन के बैलेट पेपर से चुनाव करे नहीं चाहते। इकर मतलब का होला? इकर मतलब ये होला कि ईवीएम से वो जीते सकेला, उकर में हेरा फेरी करे सकेला, उकर में चिप्स में गड़बड़ी करके चुनाव जीते सकेला, जैसन 2014 और 19 में भी करके जीतलक बीजेपी। रोहे लेखे गलत साल 2023 में राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ और तेलंगाना के चुनाव में भी वह हेरा फेरी करके जीतलक। तो हमरे देखा थी, धीरे धीरे उमन हिंदू राष्ट्र के नाम से ब्राह्मण राष्ट्र बनाए चाहते हैं। ई देश भारत ब्राह्मण मन के ना लगे। भारत हमर आदिवासी, दलित और ओबीसी मन के देश है। ब्राह्मण मन तो हिया के विदेशी है, कहीं भारतीय ना लगे। उमन के डीएनए बताएला। फिर भी उमन हमरे के गुलाम बनाए चाहते हैं। तो हमरे के देखे का है, हमरे आदिवासी, दलित और ओबीसी मन के जागे का है, जाग के इकर विरोध करे का है, पूर्णतः विरोध करके ईवीएम के हटाए के है और बैलेट पेपर से हमरे के ई चुनाव हो कर मांग करे के है। अगर हमरे ईवीएम से वोट देवब होले हमरे हारबे करब और हार जाब होले भाजपा जीती, ब्राह्मण मन जीतमें और ब्राह्मण राष्ट्र बनावे हिंदू राष्ट्र के नाम से। इके कभी होक देवे ना के। बैलेट पेपर से चुनाव हो और फिर फ्री, फेयर, ट्रांसपेरेंट चुनाव हो, निष्पक्ष, स्वतंत्र और पारदर्शिता चुनाव हो, तब हमरे भी जीते सकब और हमरे भारत में आदिवासी, दलित और ओबीसी मूल निवासी मन के सरकार बनाई सकब। अगर बीजेपी जीती तो हमरे के उमन गुलाम बनावे। ई बात के अच्छा से जान लेवा। आशा करो ना आज के ई वीडियो से कुछ जानकारी हासिल कर लो, तो वीडियो के लाइक कर देवा, शेयर करवा और कमेंट जरूर करवा। जोहार।